नमस्कार। ये कोरोना महामारी में जौन बंदी बा ओमे पुलिस प्रशासन, डॉक्टर, नर्स सब लोग जीवन रक्षा खातिर जागल बा। ओकरा विरोध में ओकर विरोध करके अपना गोल में कुल्हाड़ी मत मारी, ओकर कंधा से कंधा मिला के चली। हम सबका यही में भलाई बा। अमल करी जब देश के रक्षक, समझावे कुछ थोड़ा, आरज करे खातिर चोरी होता, उहे कहत बा चोरा। आरे ही तोरे भीड़ को के होई जब घुमाई जी, बिना काम के रोड पर मत जाई। एही तोरे भीड़ को के होई जब घुमाई जी, के तरे कोरोना के होई जब विदाई जी, के तरे कोरोनावा के होई है विदाई जी, के तरे कोरोनावा। एही तोरे भीड़ को के होई है घुमाई जी, के तरे कोरोनावा के होई है विदाई जी, के तरे कोरोना। चावल दाल सब्जी के दाम भइल दूना, काला बाजारी बढ़ल लागे सब कर चूना। जब तक कोरोना रही तब तक यह हाल रही, न सामान आई न सामान बिछाई। चावल दाल सब्जी के दाम भइल दूना, काला बाजारी बढ़ल लागे सब कर चूना। आरे पैसा बुराइल कैसे राशन खरीदाई जी, के तरे कोरोनावा के होई है विदाई जी, के तरे कोरोनावा। पुलिस प्रशासन पर चलेला ईट ढेला, जेरा चेक करे खातिर जाता ओकरे पर ढेला चलता। डॉक्टर और नर्स पर चलेला रोज ढेला, तब ना बाजार के खत्म होता मेला। पुलिस प्रशासन पर चलेला ईट ढेला, तब ना बाजार के खत्म होता मेला। आरे पाल घर के लोग जब साधुन के मुआई जी, पाल घर के लोगवा असही साधु के मुआई जी, के तरे कोरोनावा के होई है विदाई जी, के तरे कोरोनावा। जे तोह के जिए खातिर करता उपाय, लाग बाड़ ओकरा के
करे सफाई। जे तोह के जिए खातिर करता उपाय, लागल बाड़ ओकरे के करे सफाई। आरे निर्मोही बूझत समझत, निर्मोही बूझत समझत पौआ बढ़ाई के तरे कोरोना के होई है विदाई जी। एही तोरे भीड़ क के होई है घुमाई जी के तरे